Audio Jungle. नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। यूपी बोर्ड परीक्षा में देवरिया में पहिलके दिने पकड़ोइन 4 गो नकलची। रउआ लोगन के बता दी कि देवरिया जिला में बीएफए के दिन सुबेरे 180 केंद्रों पर यूपी बोर्ड का परीक्षा शुरू भइल रहे। पहिलका पारी में हाई स्कूल का हिंदी का पेपर रहे, जौना में सलेमपुर कोतवाली क्षेत्र के मझौली राज स्थित बलभद्र नारायण इंटर कॉलेज में परीक्षा दे रहे 4 गो नकलची पकड़ने। विद्यालय के आंतरिक उड़ाका दल कक्षा में लड़का लोगन का चेकिंग करत रहने। दल के सदस्य छात्रा लोगन के आधार कार्ड और परिचय पत्र का मिलान करत रहने। यही बीच 4 लड़का में दूसरका जिला को होखला पर आधार कार्ड उनका चेक भइल तो पता चल कि दूसरे जिला का हो और उ 4 लोग गहनता से जब जांच भइल तो पकड़ाई ना लो। 4 लोग आधार कार्ड पर दूसरे के नाम डाल के और वो लोग परीक्षा देते रहन। ओजा मौजूद टीम 4 लोगों की हिरासत में लेके पूछल तो पता चलल कि लखीमपुर खीरी के रहे वाला बबलू दर्शन सिंह पुत्र जीत सिंह इन्ह लोगन के ले आयल रहने, जे सरगना 4 लोगन के रहन। उहो मझौली राज किला चौराहा पर रहन। युवक के निशानदेही पर मझौली राज के किला चौराहा से सरगना बबलू दर्शन सिंह के पुलिस धो लेलस। पुलिस 5 लोगन के सलेमपुर कोतवाली लगल, जहां उनसे पूछताछ कइल। केंद्र व्यवस्थापक के अनुसार धर्मेंद्र पुत्र अर्जुन प्रसाद लखीमपुर खीरी के स्थाने पर रोशन लाल पुत्र विदेशी निवासी मुरार लखीमपुर खीरी परीक्षा देते रहने। गुरेंद्र पाल सिंह पुत्र जसवंत सिंह निवासी पीलीभीत के स्थान पर अजय पुत्र रमाशंकर निवासी पीलीभीत, मानवीर सिंह पुत्र हरविंदर सिंह पीलीभीत के स्थान पर संदीप कुमार सिंह पुत्र रामावतार सिंह निवासी कबीरगंज पीलीभीत और ऋतुराज त्रिपाठी पुत्र अश्वनी त्रिपाठी निवासी शाहजहांपुर के स्थान पर एक दूसरा व्यक्ति के परीक्षा दे रहा। केंद्र व्यवस्थापक ने सगरी लोगन के विरुद्ध सलेमपुर कोतवाली में तहरीर देले बाने। Audio Jungle.